अदा ये आवाज बुधा में चाहिए तो बुधाड़े पर कलमो न जानो न छा चमंदो आई। अरे तोखे खबर नहीं सिर्फ इनके एक रात जी मेहमानी एड़ी खवायो। बकवास बंद कर। इन्हन के मां बुधींदम त सूमर किए दुश्मन जो सा सुका छदींदो आ। बच्चे बच्चे वे मुंह दे न खूब जाए तो अरे तुझी या जुरत तोखे खबर ना है रज्जी बाय रखत कहंदो आ दुश्मन जो मार इन लाले जी तोले जान भी हाजिर आए जेबे जी मिट्टी केरे कम जी के कमाए पाए भाज खून जो तू मरे के रोके सुठो ना कयो तू लाश के ऋषि तबा कंदा तबा आयो भूखे कसम है तुझे वहां रक्त जो सुमर बाहर असा तुझा भाई नहीं ना तुझा भाई सुमर खान है ना सुमर खान। अस्सलाम वालेकुम मुझा सिंध वासियों ऐं मुझा दोस्तों जीअं त असां हिन वक़्तु फिल्म खे जेको आहे इख़्तिताम एंड ते पुॼाए करे ही अव्हां खे ॿुधायूं था ऐं भाउ ज़मीर अहमद ख़्वार साहिब सां गॾु आहे जेको संगत प्रोडक्शन जो मालिक आहे ऐं तमामु जो सुठो चैनल आहे ऐं हीउ सुठो ॼाणे थो पंहिंजे कम ऐं मूंसां गॾु आहे मुंहिंजो प्यारो मसात सुहिणो मसात मिठी ज़ात मसात हुसैन ख़्वार साहिब जंहिं असां सां तमामु सुठो ताउन कयो। भाउ कैमरामैन बि रहियो ऐं भाउ जो तमामु हिकु सुठो साथ सुठी जेकी आहे हिकु वफ़ा कई असां सां। हीअ फिल्म सभिनी दोस्तनि खे चवां थो ॾिसण न विसारींदा ऐं ॾिसी करे असांखे दाद ज़रूरु ॾींदा। हीअ फिल्म असांजे भाउ ज़मीर अहमद ख़्वार जे चैनल तां संगत प्रोडक्शन तां हीअ फिल्म रिलीज़ थींदी ऐं शो थींदी। दोस्त ॾिसण न विसारींदा। अस्सलाम वालेकुम सिंध सलामत साथ सलामत। वाहिद वसाई आहू आलम जो सुनी मोकल थिए मीह खे तिरुम तरसाई साहिब सारी सिंध ते बादल बरसाई मिसरी मिलाई खंडवा गुरु खीर में हेठ से लइया साथियों अदा ये आवाज बुधा में चाहिए तो बुधा ने दचे तो पर इया खबर नहीं वो हमरा आए केर वाली केर अदा हूं तो कांबू खान सूमर जो भा हादा इन्हनि खे ॾाढी मगी आहे अदा इन्हनि जी अॼु अहिड़ी मगी लायूं था सॼी ज़िंदगी यादि कंदा। ऐं पीड़े हेॾिया अरे छा थियो कहिड़ी तकलीफ़ है कहिड़ी तकलीफ़ रे हेॾे सुणिया हाँ हुकुम कर। अरे तुंहिंजी इहा जुरत अदा रजीब सां तेज़ आवाज़ में तो ॿुधाई। अरे तोखे खबर नहीं अदा रजीब आहे राका दुश्मन जो खाईंदो आहे मांस। याद हथ कढ मुंहिंजो नालो आहे शरीफ मां एतिरो शरीफ न आहियां। बकवास बंद कर। हटो इहो सुठो नथा कयो। बैठे रे इहो शरीफ छो थो ईअं अचे लॻे थो इन सां को विड़ियो आहे या वरी नशो कयो अथसि।
शरीफ अदा उठ। अरे ही तुझी हालत कें कई आ? जल्दी ॿुधाए मूंखे, ही तुझी हालत कें कई आ? इन 1.5 फुट वरियाम जे ॿारनि रजुआण कई आई हालत। अॼु तोखे मां ॿुधाईंदुमि तूं असांजे ॿारनि मथां कीअं हथु खणंदो आहीं। तव्हांजी एतिरी मजाल जो तव्हां मुंहिंजे ॿारनि खे धकानी करे फिटो करे विया आहियो। दे इजाज़त इन्हनि खे पूरो करे जा। न शरीफ़ न, इन्हनि खे मां ॿुधाईंदुमि त सूमर कीअं दुश्मन जो साह सुका छॾींदो आहे। जरा हिमल ते काथे होया है? अरे गुंगा थिया ना वर्दी न खानियो। सूमर जो बहान शरीफ़ पंहिंजी खेती में बदमाशी कंदो तो वो कुछ करे आयो से या बड़े नी कंद खाई घुमंदो। अदा साईं फिलहाल हल्का फुल्का ढकाया आहिनि। हाय फारे तांजी जवानी ते इते मां हुजा शायद छोरो मरी पया माखा। हाणे भी छोरो परे न आहे, तू हुकुम कर हाणे वञी पूरो करे चूस। जेको करे आयो सही करे आयो, अगी ते अहिड़ो कम कयो जे पामे ना पानी खट त न उथे। उथोरे छोड़ा हलो त अॼु मां तव्हांखे पंहिंजी मूर्ति ॾेखारंदो। तव्हांजा कद ॾिसी ॾिसी हिमल ते मां शर्म थो थियां। अदा यको असांखे पानी मां न कजे। अदा तू हलण जी तकलीफ़ न कर, असां पाण वञी उनखे ॾिसूं था। मां तव्हांजी ॾिठी, अॼु मां 500 हलां, ॾिसां थो कहिड़ा कम खां था अचनि। अदा वो हल त हलूं। अचो अरे बढ़िया जा भा जुमा भजी जान तेरा राखामो भगवान जी तो मोरियाम खां अॼु ताईं केरु बचो न आहे। हे कीअं बचंदो? अचो छोड़ो तो भजियो, हाणे काठी घर रखायो। शरीफ़ छा ॻाल्हि आहे? जुमो भॼन थो अचे। अदा जीअं तूं ॾिसींदो ईअं मां ॾिसां थो। हा शरीफ़ तूं अदा खे अचण ॾे, पुछूं थासि त हिन जे पोयां कहिड़ी पुलिस आहे। बढ़िया मन कम वधा छॾियो। छा जिमन छा ना पार्टी ना गिरियो। बढ़िया मन जिंदगी ज़ार करे छॾिया। इहा तुंहिंजी घटाई आहे। हा दा इहा ग़लती मां पंहिंजी मञां थो। मूंखे ख़बर न हुई त वरियाम जा एतिरा पर वधी वेंदा। पोइ त छा हुकुम आहे? पोइ वञो वरियाम जे ॿारनि मां कंहिं हिक खे खणी अचो त वरियाम जूं वायूं बताल अची वञनि त मुंहिंजो नालो बि सूमर खान आहे, न आहे सूमर खान। कोई पक समझ जरूर ईंदो। सारा असां तो कोन था करे सघनि। अदा अची वियो, कोई तक न कजी अचानी। याद अरे बुधा मान जा पुट। अरे किधर चोरी कुत्ते वार करे पाण के शेर का समझो। बकवास बंद कर, गाड़ी दा हेठ ना, इनमें तो जी इज्जत है तो या कमाई कर।
अदा परेशान न थी अदा अची वेंदो छो न परेशान थिया सवेल खां वयल आहे अञा ताईं न आयो आहे अदा कोई ते वेही छा तूं हल हली ॿाहिरि हली ॾिसूं त ॿुधाड़े छा चवंदो आहीं त रियाज़ राकेट ॿुधा खोल पंहिंजी ज़बान तोता खोल अदा इहो मिठू ईअं न ॿोलींदो अरे छा इन्हीअ जा वॾा बि ॻाल्हाईंदा सिर्फ़ हिनखे हिकु राति जी महिमानी अहिड़ी खवायो जो वञी ख़ैर थियनि सुमर तुंहिंजे धकनि में मूंखे तकलीफ़ न मूंखे ख़ुशी थिए थी ख़ुशी बेइजाज़त हिनजी ख़्वाहिश पूरी कयो बस गरीब बस किथे इहो गरीब जो ॿार मुफ़्त में मरी न पवे इन्हीअ जी बाक़ी महिमानी रात जॾहिं हुजे कभी छा ॻाल्हि आहे इश्को भरिया में खैर नहीं अरे छा थियो आशिक ॻाल्हि कर न भरिया में तुझे भाउ खे सुमर वारा ॿधे करे खणी आया आहिनि छोरा इहो छा थो चई इहो मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी आयो आहियां इन्हनि मुंहिंजे भाउ सां दुश्मनी करे पंहिंजे मौत खे था ॾियाए मौत खे हलो दा अच त हलो जो दुश्मन हो मुझे भाउ खे अकेलो समझी करे तव्हां वार कयो आहे अॼु तव्हां सां अहिड़ो अशर कंदासीं जो तव्हांखे पंहिंजा वॾा बि न सुञाणे सघंदा अदा रजिब ऐं वरियाम ज़िंदा न वञनि अदा तूं ख़ुदि कोई न कर इन जे लाश खे दफ़नाइण वारो केरु ई न हूंदो पंहिंजे भाउ खे अदा अदा लगे थो इहा फायरिंग अदा वारनि जे मथां वञी मां ॾिसां थो अरे भाड़ा काॾे तो भॻो वञी बि मुक़ाबिलो करने अदा हजी वे भाड़ियो हल अदा हल हल अदा अचो अच्छा अदा जुल्म थियो अदा मार दियो अजमानी वराम खे राह रब्बानी जे हवाले न कयमि त मुंहिंजो नालो सुमर आहे वरू तो मुझे बाप के मारे मुझे हो में हक विदान वरू हो में हक विदान तू वरियाम खे रोके सुठो न कयो आज तो
असां अहिड़ो टॉर्चर कयां छो तोखे पंहिंजा बि सुञाणे कोन सघंदा तुंहिंजे लाश खे ॾिसी तौबा तौबा कंदा तौबा तौबा वरखण पाण खे सुमर दुआ कर मुंहिंजी हयाती पूरी थी वई अदा अदा उथी मुंहिंजा भाउ अखियूं खोल अदा अखियूं खोल अदा मूंखे कसम आहे तुंहिंजी वहंदड़ रत जो मां अदा रजिब तुंहिंजो जलाल न कयोसीं तो असां तुंहिंजा भाउ ई नाहियूं न तुंहिंजा भाउ छा ॻाल्हाए रहिया तकिड़ो तकिड़ो अचे पियो अदा सूमर जो भाउ जुमो ज़मीन खां वापसि घर पियो वञे अदा इहो घर न बस कपर में वेंदो कपर में छोड़ कुछ में अदा हर दफ़े जुमो भजी जान बचाईंदो आहे हिन दफ़े पूरे बंदोबस्त सां हलणो पवंदो याद अॼु बची कोन निकिरंदो छो जो मौत अॼु उनजो मुक़दर आहे मुक़दर अदा दुश्मन खे कॾहिं बि कमज़ोर न सम्झबो मुंहिंजी सलाह मञो लाल खे घुरायो याद ॻाल्हि त वाह जी कई अथई हाणे काल घुराए जल्दी दादा काल वञे पई वरी हले कंहिंजी काल अची वई ही त रियाज़ राकेट जी काल आहे ख़बर न हले छो यादि कयो अथई हाल हाल हा रजिब कहिड़ा हाल अथई हाल अहवालनि खे छॾ हिन वक़्तु तूं किथे आहीं इहो ॿुधा मूंखे मां पंहिंजे हिते ई तर में आहियां असांजे ज़मीन ते जल्दी पुॼी वञ सतनाए ते ठीकु आहे रजिब राकास थोरी देरि खां पोइ मां तो वटि हूंदसि वालेकुम सलाम रजिब कहिड़ो वक़्तु ॾुखियो अची वियो अथई जो एतिरे अरसे खां पोइ मूंखे यादि कयो अथई हिन लाले जी तो लाइ जान बि हाज़िर आहे रजिब ही ॿाराणी कहिड़ी ॻाल्हि तो करी लाला ईअं न थिए जो मैदान खां लहण खां पोइ खुरनि ते ज़ोर ॾी याद इहा त जवान जी मैदान ते ई ख़बर पवंदी अचो त हलूं पोइ देरि छाजी आहे अचो
जुमा अज तुझी जान मां सा यार रखे करींदो अचे थी संभाल पाण खे न सलमान मां अचो असांजी सां मरा न जे मोयस भी सही ताके मारे पो मरंदुसि जुमा लालो लो अथई जेके लगे उनके मारे या खारे जुमा अॼु भॼण जी हरगिज़ बि कोशिशि न कजांइ अॼु तूं असां खां भॼी बि नथो सघीं पंहिंजे वंगारू खे लाला या लाला माफ कजा असां तोखे न बचाए अदा बड़ी दुख जी खबर खणी आवां हाँ कहिड़ी ख़बर आहे अदा पई सोट मारजी विया बाक़ी सोट सुमर अकेलो बचियो वञी अदा मोए जी मिटी कहिड़े कम जी हर त सोट ऊंची थी अथऊं ईअं न थिए जो सोट दुश्मननि जो शिकार थी वञे ईअं थी बि कोन थो सघे असांजो सोट सूमर पहाड़ आहे पहाड़ हल त हलूं मां हक़ीक़त ॾिसी रहियो आहियां या ख़्वाब ॾिसी रहियो आहियां एतिरे अरसे खां पोइ सोट सालार ऐं सागर आया आहिनि सोट ये ख़्वाब वाब न आहे ये हक़ीक़त आहे भले आहे सोट भले आहे सोट खुश कर सोट सागर ॾाढो कमज़ोर थी वियो आहीं बस सोट तव्हांजी ॻणतियूं खाई वियूं आहिनि खबड़ा न सोट हाणे इन्हनि दुश्मननि सां अहिड़ो हशर कंदासीं जो मौत घुरंदा उन्हनि खे मौत बि कोन ईंदो सोट हाणे था हलूं नंढे न सोट तव्हां हींअर अची रहिया आहियो सभ खां पहिरियां तव्हां खायो पियो पोइ दुश्मन खां प्लान थींदा पिया न सोट जेसे ताईं तुंहिंजे दुश्मन खां प्लान न कंदासीं ऐसे ताईं असांजो खाइण पीअण हराम आहे हराम आहे पोइ अचो जेकी सलाह सोटण जी तकड़ करण जी का बि ज़रूरत न आहे संभाल पाण खे पंहिंजे सोटनि खे अॼु तव्हां असां खां बची नथा संभालो तोखे ख़बर न आहे रजी बाए राकास खाईंदो आहे दुश्मन जो मांस तूं छा करे छॾियो छा कई अदा माफ़ कजा तुंहिंजो साथ न ॾेई सघियुमि
छोटे पान के संभाल छोटे वो फिक्र न कर गोली जमाने लग रहा है होश कर उतर जल्दी कर मुके कमाए भाज खून जो जे करे जो सीन परो न कम त मुजो ना कोई हलाए गोली जे करे तो में हिम्मत आहे त हलाए रजू मां तुझी इन हिक या ॿिन गोलियुनि सां मरण वारो न आहियां अरे हलाए गोलियूं जेतिरियूं गोलियूं हणियूं अथई हण मतां तुझी ख्वाहिश रहिजी वञे बस तुझी बंदूक जा एतिरा फटाका हुया हाणे भॼी जान बचा भॼी जान बचा ना सुमन ना सच भॼण वारा मूं न आहे जेकॾहिं मारणो अथई अच मार मूंखे मां चई थो छा चवंदो आहीं नची बार आकाश खाईंदो आहे दुश्मन जा मांस पढ़ कलमा याद रखो दुनिया वारो कदे बि कंहिंसां भुलिजी दुश्मनी न कजो दुश्मनी चङनि फलनि खे तबाह करे छॾींदी आहे वाह वाह जमालो हो मुंहिंजो जमालो जतन